तम आये छो काई दर्शक भूके रे, खालो छो काई जरा जरा चावळ रे। जेरज खोडाव माडा। नाची देरो खेळा कुण किये रा, नाची देरो खेळा कुण किये रा। छोरी देना को भेनेर घर। हा। अब छोरी सुधो वगाणू भेनेर छोरीच करता। भाईर छोरी सुधो वगाणू। वगालेणू। हा। वगायनी। वगायनी। बोडी कच, अरे बेटी तार भाईर छनी, तारी बेटी छनी, वन काळो पिळो मुंडो करिये, वन परभाती पाट वटाडिये, वो पाणी झडी पडो, काई भी हो, गोबरनाथ, नित्य आणि निमित्तेरो कारण। अरे वा। आजेरो निमित्त असो छ। हा, हा। हमारो कैलासवासी गिरिधारी डब्बू पवार ए बापून देवाज्ञा हेताणी 12-13 दन वेगे। आज ओर शेवटेरो दन। साधू संत के देने ह्याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा। अरे वा। आज ये शेवटी दने सारू। हा, हा। पण ये बापूर कार्यक्रमेन म तेरवीन सुद्धा आहे आपणे और मैतेन सुद्धा आता आहे तो। हा भाई। करन एक चान्स दो महाराजेन करन के काई को? हा, हा। हैं? हा, नी। लरलेलो सर। हा, सारी रात लेलो के दिने जरा आराम करे दो करन केरस काई को। हा। हैं? हा, असो काई विचार छ काई को? हा। कोणी कच रे? करन हा। ये ठिकाण तांडे माई रे सुंदर नगरी माईती बापू चलो गो। हा वे। वो टाइमेन हम हजर रा। हा, हा। आणि अब सुद्धा तमार सेवार माई सेवा करे सारू मन बलाय जको हमारो हरिभक्त परायण विठ्ठल महाराज रेवाळो धर्मापुरी। अरे वा। ये हमारो गुरुवर्य, हा, हा। ये हमने निमंत्रित कीधो कि बाबा 4-5 दन वेगे मट्टी वेताणी पाचवे दन फोन आवगो कि भा महाराज तोन आणू लागच, म काई महाराज फरार छेनी। छेनी। एक गोरमाटीरो गावण्या करता महाराजेर कपडा कसे चावच? लाले भगवा चावच। वसे चावच। ई दस्ती आबा आतो आतो लिदोच। हा, हा। वही गमा गीती मार। हा, वय। महाराज म्हणून करू लागच। अरे वा। बडे बडे झगला घाले गळे। हा, वय। वसे महाराज, म महाराज फरार केच, महाराज मरे दो पर। हा। महाराज फरार कोई छे। हा, वय। म एक गोरमाटीरो गावण्या करताणी केन तमार मुंडाग वेडे वाकडे शब्देती म भजन लेवाळो छू, मन काई उंडो पण काई आये नी। आये नी। म काई शास्त्र पुराण वाचो उचो छेनी। हा, हा। कारण तमार मुंडागे तांडे माई नायक नसाबी हसाबी कारभारी सरपंच उपसरपंच मेंबर अधिकारी पदाधिकारी संपूर्णेना परसराम राठोड रेवाळो लिंबोटी येनरो मानेरो मुजरा अरे वा। करतो हुओ। हा, हा। म मारे बारकासे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छू। शाबाश। आणि आता बेटा, आता आये जको हमार हरिभक्त परायण हमारो इंदल महाराज खूप आचे विचार तमार मुंडाग दिनो। वा, वा, वा। और पाटोम पाटो हमार शंकर महाराज सुद्धा अरे वा। खूपच, खूपच आचे प्रमाण देताणी तमार मुंडाग कार्यक्रम किदो। हा। तम ओर गुणगान गाय आणि ओर पुटे बक्षीस आपणे प्रेमेरो थाप दिने। अरे वा। वसोज म वेडे वाकडे शब्देती, वा, वा, तमार मुंडाग सादर करेवाळो छू। कारण का तो एक तर मार जवानपणेम दात पड गे। हा। तमने शेत दकारो ही। हाव नी। ये बुके माईती वरपर शब्द वेजाय, हा। माफ करियो, माफ करते रियो। अरे वा। असे म का तमार मुंडाग माफी मांगतो हुओ। अरे वा। म मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। हा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता मा घडो पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी। पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव। तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। गुरुवर्य भोजासिंग महाराज की जय। वीणावाळी माऊली गजराय। तोन तो बलाव भरोसा माऊली। याडी बाई रे काढ तारे गावळ्यारी आए हो। याडी वडला सुवा, याडी मुडा अन गुरला सुमेर जो दादा। कोना तो बलाव बंजारारी मावे। याडी खो माडू तू आशीर्वाद दे दया हो। ए कुळेरी मावे आली। तो ना तो बलाव मारा मामा आलिया। अन रूडी या दोन दरसन दे दो ये हो। याडी काचा केरो दी। मायेच्या पुरेरी। अन सारी रात जोत जगाए मेरे। हो। चराचरे वास करे आदिमाया शक्ति कुलगुरु सेवादास महाराज। अरे वा। जेन मारो बंजारा समाज आबे लगा कोनी। हाँ। जना काई सेवालाल महाराज सरसी कोळार माई भजन बोलो, भाटारो नंगारा बजायो। बजायो रे। पारेर थाळी कीदो, काकरी झांजे बणायो। वा, वा, वा। अन धुड़ेरो शिरा बणान याडीरो भोग लगायो। लगायो। वो टाइमेन केलागो की भा सखा पंतु बक्यान भोजन करायो। हाँ। वो टाइमेन केलागो, भाई भोजन हेगो से हेगो केलागो। अरे वा। अब अरदास करू तो कुणसे वातेर करू केलागो। वा, वा, वा। पछ अरदास केर करू केलागो। हवे। ए या। ए या। निर्गुणेम कच्ची केलागो, सगुणेर माई आजो। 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 आजो तो बलाऊ कु? वा, वा, वा। बलायन शब्द छेनी। छेनी। जना को, वा, वा। तोन हाक मारू सगुणा मावेली, लिजा रखाड़ मेरी माया। अरे वा। ए याडी केलागो, चारशे मार लाज रखाड़े, बानी रखाड़े वाळो कोई छेनी। छेनी। मार गोर समाजेर माई एक बार आजो। आजो। अन मार गोर समाजेर नैया जे लार डूबरी छ, वा, वा, वा। ओन परली किनार ले जो, परली किनार। कारण वो याडी हाक मारताणी, वा, वा। अंगेर कार्य सुरुवात करेच साधु संत ओज वातेन के, हमार गोर गावण्या ओज वात के दिने छ, याडी शिवाय मार्ग छेनी। छेनी। कारण सगुणा मावेली तार बानी रखाड़, वा, वा। आणि गाडी परली थडीन लेजो, परली थडीन। पछ परली थडीन लेजो केवाळो छ कुण? कोण? असो लेजो केवाळो शिकायो कुण? अरे वा। ओन सेवालाल महाराज कच। पण सेवालाल महाराजन काई गुण गाया? वा, वा, वा। अब सेज महाराज गारेच करता आपण गाणू छ। हा। सेज लोक केरे छ, कारण भजनेन सुरुवात करे वर्षे नाम लेसे अंगाडी आपण धकेवाळ छेनी। अरे वा। हमारो वाजा वाजेनी। वाजेनी। हा। तीन वाजा छ आपणे कन। तीन। थाळी। थाळी, नंगारा। झांझ। झांझ। आणि नंगारा। नंगारा। हा। हे तीन वाजा छ। अरे वा। तीन वाजा। हा। तीन वाजारो भजन छ। भजन। पछी हम गण कुणसो छ? गण। नंगाराम कुणसो गण, अरे वा। थाळीम कुणसो गण, झांझेम कुणसो, नाद तो आचो देरेच। अरे वा। नाद तो आचो देरेच। देरेच। आणि एवढी गण तो तीन छ। तीन छ। रज तम सत्व। वा, वा, वा। रज म्हणजे काई? हा। पण सेती तम गुणरो वाजा एम कुणसो, एम कुणसो वाजा? कारण ये भजनेर उपरिया हमारो गोविंद दासू चव्हाण, उजना तांडा, उन सामती 21 रुपया आणि भीमराव उत्तम चव्हाण, उजना तांडा, उन सामती सुद्धा 21 21 रुपया भेट मिळी, भेटीबद्दल धन्यवाद। कार्यक्रमेन सुरुवात, करेन भजनेन सुरुवात, करेन भजनेन। माऊली, माऊली हमारो सेवालाल। माऊली हमारो सेवालाल, माऊली हमारो सेवालाल, माऊली। ए माऊली, माऊली हमारो सेवालाल, माऊली हमारो सेवालाल, माऊली हमारो सेवालाल, माऊली। ओ, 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 ओ। नावेमा बापू धोका खारो तो, नावेमा बापू धोका खारो तो, नावेमा बापू धोका खारो तो। ए सेपर काढ तू सावली, हमारो सेवालाल माऊली, हमारो सेवालाल माऊली, हमारो सेवालाल माऊली। हो। ए धुरी राजारी नावेना लोटो, नावेमा बापू धोका खारो तो, नावेमा बापू धोका खारो तो, नावेमा बापू धोका खारो तो। ए सेपर काढ तू सावली, हमारो सेवालाल माऊली, हमारो सेवालाल माऊली, हमारो सेवालाल माऊली। ए दुखियारो बापू दुख हटारो, गोरा कृपा तू दासन आरो, गोरा कृपा तू दासन आरो, गोरे भावेती दासन आरो। दुखियारो दुख हटारो, हमारो सेवालाल माऊली, हमारो सेवालाल माऊली, हमारो सेवालाल माऊली। ए माऊली, माऊली, हमारो सेवालाल माऊली, हमारो सेवालाल माऊली, हमारो सेवालाल माऊली। हो, हो, हो। हम कुण छा? कुण छा? हम कुण छा करन ध्यान करन देवाळो। हम मनक्या छा। हम कुण छा? हा, हा। करन ध्यान कर देवाळो। अरे वाह। हमारो संत सेवालाल महाराज। हा। दुखियारो दुख हटायो। अरे वाह। एक कोरेर नाव लंगायो। लंगा नाको। हम तो गोरमाटी छा। हमार तो लंगाव छे। हमार तो लंगाव छे। पण हमार भरोसो छेनी। हमारो भरोसो। हमार भाव बरोबर छेनी। जना इंदल महाराज, शंकर महाराज ऊज वातेन के। काय के? कि बा आपण वागणो बरोबर छेनी। हा। आपणो रेणो बरोबर छेनी। अरे वाह। पण हमार कन सेवालाल महाराज आये का? आये नी। सेवालाल महाराज तो को। को। सेवालाल महाराज को। काय को? कसाब को गैया बेचना नहीं। बेचना नहीं के लागो। औरत को बाजार भेजना नहीं। भेजना नहीं। जिंदा मर्द की औरत को लेना नहीं। हाँ। ये तीन बातें है ये। हाँ। अब तीनी वातेम हम गोरमाटी कतो परफेक्ट बेसरे छा भा? कती छेनी। बेस गे छा? कोनी। तीनी वाते आपणेम अवगत छे। हाँ। पण पावगो सेवालाल महाराज आपणेन? हाँ, हाँ। हम केरे छा आजो सेवा भाया। आजो। आजो हो। आजो। पण हम बलावाळ छेई। छेनी। हम बलारे छा मतलबेती। हाँ, हो। पण सेवा भाया आवच काई? आये नी। पण आवच। आवच नी। जेर नीती छ, बदीन दबा मेलो छ, अरे वाह। ओर कन सेवा भाया जरूर आव, जरूर। आवे। करन सेवा भायान बलावाळो मनक्या वसो चावच। वाह, वाह। अन बला लिदे जेर कन आयशिवाय रेवाळो छे, आयशिवाय रेवाळो। छेनी। अब सेज गणेन भज लिदे। हाँ। अब म ज का रे जाऊं सुभाष। तुई भजल। मै दर्शक भजलू तुझी दी वातेर मै। हा। विनायक। हाव नी। मारोज काई बिगड गोच काई। दर्शक म लेलू छू। अरे वा। वो गणेला भजो ज्ञानेश्वर माऊली। अरे वा। ज्ञानेश्वर माऊली पेली ओळीम के लागो। काई को? काई के लागो हो? काई को? ओम नमो जी आद्य वेद प्रतिपाद्य, जय जय स्वस्वेद्य आत्मरूपा। देवा तूचि गणेशु, सकलात्मती प्रकाशु, म्हणे निवर्ती दासु अवधारी। वोनच हमारो तुकाराम महाराज को। आदी गण नमिला, रंग रूप नाही त्याला, पार्वतीचे लाविता लग्न, लग्न लाविले त्याही गणान, महादेवाचे लग्न लाविता होते गण, आदी अनादी गण तुका म्हणे सोहम जाण. तुकाराम महाराज के लागो, बापू, आदी अनादी गण तू कुणसो छी? मन काई मालम छेनी। तुकाराम महाराज केरोच, संत केरोच, 4000 रुपयाची अभंग लगो लगाय माटी केरोच, तू गणच कुणसो छी मन मालम छेनी। आदी अनादी गण तोनच मालम के लागो। अन महादेव पार्वतीर वाया लगाडेवाळो तू गणपती छी। तू कसे को छी क मन मालम छे, मन मालम। पण वो गणेन हाक मारो, कुण हाक मारो? ए शिव तारी शक्ती नामेन मारू हाक रे ब्रह्मा। शक्ती। करू तारी शक्ती ना मेल मारू हाकारे ब्रह्मांडेरो नायकारा। ए, तोन छेनी रंगा, तोन छेनी रूप। ए तोन छेनी बाप, ए तोन छेनी याडी ना तोन छेनी बाप। ए नाम तारो गाऊ केरो तू भजन रे। ब्रह्मांडेरो नायकारा। ए तू तारी शक्ती ना मेल मारू हाकारे ब्रह्मांडेरो नायकारा। ए भिया तोन छेनी रंगा ना तोन छेनी रूपा। अरे तोन छेनी याडी ना तोन छेनी बापा। आबा कुणसे रंगेरो आयो गाना राजा रे। ब्रह्मांडेरो नायकारा। ए तू तारी शक्ती ना मेल मारू हाकारे। ब्रह्मांडेरो नायकारा। ओ, तोन याडी छेनी, तोन बाप बी छेनी, तोन रंग बी छेनी, तोन रूप बी छेनी। हाई म कोनी केरो। हाई तुकाराम महाराज केरोच। अन वोन वरान के दिने। वर जना आकारेम आवगो, जना के काई के। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा। जना के वक्रतुंड हेगो जना। वरान के दिने, तू ये से कार्यन आवाळो, ते से कार्यन सिद्धीन ले जावाळो, तू निर्गुण निराकारी गणराज तू छी, तोन आणू लागच, तोन आणू लागच। आज तोन आयेशिवाय मात्र मारगाडी धकेवाळ छेनी। हाई तोनी मालम छ न मनी मालम छ। कारण का आता महाराज दी आमेले चाचे। अन मन वनूर काई होत रा? जमेनी जको पेले भजनेमज ओळख लिदो म। मन काई जमच न काई जमेनी जको। मन काई होत रा बोलो जमेनी। मोठे मोठे महाराज आचे प्रकारे लेरेच। कारण वनूर आशीर्वाद मारपाटीशी का आशीर्वाद। म ढेरी वयाती मोठो नानक्या काई हूँ। पण ज्ञानेती जरा मोठे दकारेच। कारण वनूर नतमस्तक होतो। ते गणराजेन आतच छोडतानी आंगेर कार्यक्रमेन सुरुवात। आंगेर कार्यक्रमेन सुरुवात। जेर जको डाव मांडलिये रे, नसीबेरो खेळ कुण किये रे। जेर जको डाव मांडलिये रे, नसीबेरो खेळ कुण किये रे, नसीबेरो खेळ कुण किये रे। ए जेर जको डाव मांडलिये रे, नसीबेरो खेळ कुण किये रे। जेर जको डाव मांडलिये रे, नसीबेरो खेळ कुण किये रे। ओ हो हो हो। तम आयचो काई दर्शक भूके रे, खालो तो काई जरा जरा चावळ रे। कोनी आहे? हैं? करते ही काई हिंडचो? हैं? जेर जको डाव मांडलिये। नसीबेरो खेळ कुण किये रे, नसीबेरो खेळ कुण किये रे। ए, हो, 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 हो। वा, वा। ए नसीबे आया कुणा जारो छ। राजा रंक फकीर वेगे छ, राजा रंक फकीर वेगे छ, राजा रंक फकीर वेगे छ। घडी घडी नाम भजलिये रे, नसीबेरो खेळ कुण किये रे। जेर जको डाव मांडलिये रे, नसीबेरो खेळ कुण किये रे, नसीबेरो खेळ कुण किये रे। हो, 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 हो। हाय बापू। हमारो पवार कुटुंब माईती जगो गो बापू। चलो गो। काई काई डाव मांडो। तीन बेटा, पाच बेटी, नाती पोत, गण गोत, वाडा गाडा, खेत खेतारी। अतरा डाव मांडो। पण नसीबेरो खेळ काई दिटो काई। कतराक ना हलापिस्टाक भोगोविये। कतराक न काई न कियो हे। ये संसारे सारू काई न कष्टा किदो हे करन आवडी इमारत बांधगो। पण आवडा इमारत बांधतानी सुद्धा रियो काई ये घरेर माई? का कोनी रियो? नसीबेरो खेळ छे। नसीबेरो खेळ छे। अरे वा। येन प्रारब्ध कच। अरे वा। आंगेरो काई केतो लारेरो के दिये लोक। अरे वा। पण आंगेरो कुण केवाळो छे? आंगेरो कुण केवाळो छे? आचो वागन ऊचो चलेगो, लांबा सिलक लार मेलगो। आचो वागन ऊचो चलेगो, लार सिलक लांबा मेलगो। जेरा जा खोडावा मांडालिये रे, नसीबेरो खेळ कुण किये रे, नसीबेरो खेळ कुण किये रे। हो, देखो राजा वो रावणेन, काई कमी हेती मलकेमा। देख राजा बापू रावणेन, काई कमी हेती मलकेमा। कत कत दान उचलगो रे। नसीबेरो खेळ कुण किये रे। राजा खोडावा मांडालिये रे। नसीबेरो खेळ कुण किये रे। नसीबेरो खेळ कुण किये रे। ओ हो हो। नसीबेरो खेळ केनी केतु आयेनी। राजा रावणे सरीक लोक चलेगे। सोने चांदी रुपेर कतराक न घरे दे कोट्यावंशी घर रवर कन। आतरा रेता खेपी सुद्धा नसीबेरो खेळ कळो कोनी। अन चलो गो। चलो गो। चलो गो, वसे लोक चलेगे। कंस सरीक लोक चलेगे। मोठे मोठे राजा रावण असे महान महान चलेगे। पण नसीबेरो खेळ केनी कळो कोनी, केनी कळो। कोनी। कारण आपणेन तो कत काई कळेवाळो छे। कारण वोन बलाये सारू, भगवानेर नाम ले सारू, आज एक कार्य जेन आये छा, दी शब्देर माई, ओ बापूर दी शब्देर माई वंदन करतानी, आंगेर कार्यक्रमेन सुरुवात। पण आपणेन ज्ञान शिकायच कुण? हम आये छा कतेती, अन जारे छा कत, जारे छा। कारण बापून कतरी बेटी? पाच बेटी सुभाष। पाच बेटी, तीन बेटा। आतरा रेताणी ओ बेटीर मायलो काई हच? आज ये बापूर नामेर ऊपर तेरवी कररे छा आपण। तेरवी कररे छा, ये बापून अब स्वर्गेर वाट धररो छ। आज सारी दाडो अन्नदान वेगो। अन्नदान वेगो, भजन करेरो कारण काई छ? भजनच का करेर छ? अन्नदान वेगो, भजन का करेर छ? पिसा सारू कररे छा। हनु रेनी सुभाषू। अब सारी दाडो चावळ खादे, बुंदी खादे, चपाती खादे, भाजी खादे, काई न खादे। पण ये अन्न पवित्र कुण विये? हनु तो दाडीच बाटी खारे छा। दाडी बाटी खाले छा, आपण सो जारे छा। पण भगवानेर नाम एक बार तरी लेई छा। लेई छा। पण ये अन्नेन पवित्र करे सारू, ये पब्लिकेर माई बेसे सारू, पंडू राजार यत्न चालो। पंडू राजार यत्न चालो। बामण खावा। जण एक बार स्वर्गेम घंटा वाज कच। एक बार स्वर्गेर माई घंटा वाज। आणि एक दाड एक माटी आयो। जेन शुक मुनी केतो आच। ऊ शुक मुनी आजो उष्टावळ पात्रावळे पर एक एक दाणा खादो। जत्री वेळा दाणा खावा, वत्री वेळा घंटा वाज। भगवानेन कोडो पडगो। बा के लागो, अतरा बामण खरारो छू, एकच बारो घंटा वाजरो छ। आज कुण आवगो, आज कुण? पण ई जारो छ बापू, आज अन्न पवित्र हेगो छ। आज पब्लिकेर माई बेसन जेवण कीजो, दुसरो धावेर दन वन, धावेर अंगुठा आवडा शरीर तयार हेगो बापूरो। आणि ऊ शरीर हेताणी अत्तलायची चित्रगुप्त आणि यम दोई पकडताणी आज 16 मुकाम छ बापून जायन। 16 मुकाम छ। आणि पेलो मुकाम यमे पुरेन छ, पेलो मुकाम यमे पुरेन। आणि यमे पुरेन छ, कारण भेन केरी छ भाईन। तू बोल दर्शक, बोली जी का? हा। वीरळिया, वीरळिया, वीरळिया। मारो मोबी वीरळिया। मारे बापेरी आशा रे, गिरे ठालो रे गो। वीरांगेरी दवाळी वाठा दो। ए वीरळिया, वीरळिया, वीरळिया। मारो मोबी। गांठ दो। हो, हो। पाच भेने तीन भाईन केरी छ। ए वीरा, बापू हेतो अतरा दन। अब हमनेन छोड देन चलो गो, तोन छोड देन चलो गो। अब बाप नामेरो शब्द खुटगो। बाप नामेरो शब्द संपगो। अब बाप के तो बाप मळेवाळो छेनी। कारण भेन केरी छे, ए भेना तो केरी। वरे म बी वीरान, ए बापू छेनी रे तारे घरे मा। कत देखू वोरी मुरातीन रे हा। वीरणिया, वीरणिया, वीरणिया। वा, वा, मारो म बी वीरणिया। मारे बापेरी आशा रेगी रे, ठालो रेगो। आंगणिया। हा, वीरा अंगेरी दवाई वाटा दो। ए धन केणु ए ताने वाळे ना। ए सहकार्य करतो तो वस्ती वाळे ना। अब कत देखू संगलन रे हा। वीरणिया, वीरणिया, वीरणिया। वा, वा। मारो म बी वीरणिया। मारे बापेरी आशा रेगी रे, ठालो रेगो। आंगणिया। हा, वीरा वाळी वाटा दो। हो। आबारच हमारो शंकर महाराज केव, भेन आणि भाईरो प्रेम कवडा रच। कसो प्रेम रच। प्रेम। जनाच के दिने प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। भेन आणि भाईरो प्रेम अतरा प्रेम गाढ रच। अतरा प्रेम गाढ रच। पण ये भेन भाईरो प्रेम वेगळो छ। वोनु प्रेमेन जोड छे। पण कती कती देखरे छा हम, भेन भाई जलमगे, याडी दूध पीदे, मोठे हेगे, वाया करनाके, सेवा ते हेगी, आणि भेन भाई मुकगेच एकमेकेन। का? छोरी देनाको भेनेर घर। अब ऊ छोरीन सुधो वगाणू, भेनेर छोरीच करता। भाईर छोरीच सुधो वगाणू। वगालेणू। वगायनी। बोडी कच, अरे बेटी तार भाईर छनी, तारी बेटी छनी, वन काळो पिळो मुंडो करिये, वन परभाती पाट वटाडिये, वो पाणी झडी पडो, काई भी हो, गोबर नाक, ओर नाम सोमली, गोमली, इमली, काईतरी विये। पण सुधो हाक मानू, बेटा, उठतो, पाणी भरतो, मन चा कर देतो, हनूने केणू केई नी। भाईर छनी, वन बेटीना वगा, कती कती केरो छू। भाई भेनेरो प्रेम कती खुडगो छ, आणि कती जुडगो छ। आणि जुडगो जेरो नाम छ, खुडगो जेरो कतीच काई छेनी, कतीच काई छेनी। कारण वो भेन भाई प्रेमे खातर भेन भाईरो प्रेम जुडगो। आबार कोकडी आणि भलामारो प्रेम किदो महाराज। वसो प्रेम जुडगो। वसो प्रेम र। वसो प्रेम केरो र। द्रौपदा आणि कृष्णेरो प्रेम र। द्रौपदा आणि कृष्णेरो प्रेम र। सग भेन कपडा कोनी दिनी। आंगळी माईती लोई धार चालरी। सग भेन कपडा कोनी मळो। पण घणदुरेर भेन, मानी मुनी भेन, कपडा देनाकी करन ओर आशा पुराणा करे, करन भगवान असो प्रेम छ, असो प्रेम। आणि वो प्रेमेर माई भगवान भेटो तो भगवान भेटो छ। प्रेम मोठो छ रे, प्रेम मोठो छ। प्रेमेर माई मोती वाळो भेटो छ सेवा भाया भेटो छ। ओ प्रेमेरो नातो मता तोडो सजन भाई। ओ प्रेमेरो नातो मता तोडो। ए प्रेम मोठो छ रे, प्रेम मोठो। ए प्रेमेर माई सेवा भाया भेटो छ। कारण टाइमेरो बंधन छ। हा, हेगो 35 मिनिट वेगे। खर वात छ। आधो तासेर 5 मिनिट आंग का लेणू? कती कती लोक झगला आपणे हेटे खिचू चालूच करच। जेर सारू ओतरा। हा, मग कमी कर नाको। कोनी खिच नाकच लोक। जेती लांबे कोनी जागेर बेस जाणू। कारण आबे लगा प्रेमेती रेणू, प्रेम जाणू, प्रेमेम भगवान छ। करता आबे लगा आछे प्रकारेती भजन बोले छो। पेल फेरी संपत्ती आवगी छ। अब दुसरी फेरी मातर चाल। अब देख्या बाजार माई, वो हानुच कोनी केरो। कारण आज टप्पार माई कार्यक्रम चालू छ। कारण ये ठिकाणी मारे कार्यक्रम, मारे पुरता कार्यक्रम हेगो, आसो म जाहीर करू छू। आणू लागो दयाळू तो दयाळू रे। लागो सेवालाल बोला। अरे आवा तू, आवा तू, वेळा घाणी वेगी। ए आऊ, आऊ, आके गो। अरे गोरा तारी वाटे दो आए। अन बोली बोला रा मीठी मन बोली बोला ए सेवालाल बोला। अन बोल तू, बोल तू जीभेन चढ पडी बाओ। हो राय। ए रामा राधिया हो राधी लीलो बाटिया। हो, हो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब। धन्यवाद परसराम महाराज।